अबे टेंगना, कहाँ जात हस रे? बस्ती कोती जात हों बे। का हो गे रे, तेमा ते बस्ती कोती जावत हस? या, ते नइ सुनेस रे, बल्लू डौकी भाग गे हे। बल्लू डौकी भाग गे हे? ले, ए सारा कहीं जानकारीच नइ हे। अबे, सिरतोन में मैं नइ जानत हों रे। अच्छा, त कोन गाँव भागे हे रे? अरे, गाँव के टूरा पकलू संग तो भागे हे। पकलू संग? फेर ओ डौकी के दू झन लइका हे रे। त का हो गे रे, रखरखी माढ़त नइ होही, तेकर सेती भाग गे। त ते सारा उहाँ का चाटे बर जावत हस रे? अबे सारा, पंचायत बुलाए हे, तेकर सेती जावत हंव। चल तहूँ जाबे ते। त मोला तो नइ केहे हे बे। अरे सारा, त का तोला घर में जा कही रे, हाकत पारिस हे अउ का? अच्छा, त चल फेर। या, बड़े बिहन चल कहाँ जाथो रे बेटा हो? या बाबा, ते नइ सुने का, गाँव में एक ठा कांड हो गे हे। काय कांड हो गे बेटा? बल्लू डौकी ह पकलू संग भाग गे हे। का बात करथस रे, ओ डौकी के दू झन लइका हे। अरे बाबा, आजकल तो 60 साल के डोकरी भाग जावत हे, ओ तो जवान हे। त तुमन पकलू घर जाथव रे? नहीं गा, गाँव में पंचायत हे, तेकर सेती जावत हन। अच्छा, त चलो बेटा, महूँ जाहूँ। अच्छा, त गाँव के मन सब झन आ गे हो जी? हव गा सरपंच साहेब, आ गे हन, पंचायत शुरू कर। हाँ, त बेटा पकलू, तोर पे इल्जाम हे कि ते बल्लू डौकी ल भगाए हस। ये बात बिल्कुल झूठ हे सरपंच महोदय, मैं एकर डौकी ल भगाए नइ हंव, एकर डौकी खुदे भागे मोर संग। नहीं, ये झूठ बोलत हे अजरहा सारा ह, इही मोर डौकी ल भगाए हे। ए वो फदामा, का ते निपोर आँखी फाड़ के देखत हस, बता सही सही, तोला मैं भगाए हंव कि ते खुद भागे हस? सरपंच काका, मैं अपन मर्जी से भागे हंव। ले, अउ त का, फैसला हो गे। का निपोर फैसला होए, ए सारा मोर डौकी ल भगाए हे। अरे सारा, मोर डौकी ल छोड़, नहीं तो तोला काट के फेंकी दूहूँ। अरे बेटा बल्लू, जोसिया के दिन में नहीं जोसिया हस, अब जोसिया से का फायदा? सरपंच साहब, ते नइ जानस, मोर दू झन लइका हे। त तहूँ जादा साँय साँय मत कर, हैं, वो लइका तोर नोहय, एकरे हरय। अबे राजा, एमे का सुनत हंव? अरे अजरहा, जे कहा ते सुनत हस अउ का? ते कइसे कहि सकथस कि वो मोर लइका नोहय? काबर के खेत में नांगर पकलू चलाहे, ते नहीं। अच्छा, अउ मैं नांगर चलाहूँ ते फोकट हे? वो तोर नांगर में धार नहीं रहिसे। ए दई, मर गेंव साला ला, ए डौकी बजर बदनाम करत मोला। अब कइसे करबे रे बल्लू, तोर डौकी अपन मर्जी से भागे हे, ओला भूल जा। त सरपंच काका, मोर जम्मो जमीन ल मैं ओकरे नाम में कर दे हंव। ले न त का होही, वो वापस तोला दे दिही। कस वो फदामा, ओकर खेत ला ओला देबे नहीं। कति खेत ला? अरे देखो तो रे बल्लू ल का हो गे रे, मर मुरा गे का? या बल्लू काका, उठ ना गा, का हो गे? अबे साला, मोर जिंदगी बर्बाद हो गे, अब पूछथस का हो गे? अरे बल्लू काका, त मोर ऊपर का जोसियावत हस? त कइसे करंव बेटा, पकलू संग तो मैं नइ सक सकंव, तेकर सेती तुही ल भसेड़त हंव। त बल्लू, ओ तोर खेत नइ देंव कहा जी, अब ते काय करबे? त ते का उखाने बर सरपंच बने जी? अबे साला, तमीज से बात कर। का तमीज, बने कहा ते, बेचारा खेत ला देवा। अरे टूरा हो, हम काला अपन खेत ला देबो रे? ए डौकी, तोर बाप ले रहिस खेत ला। अबे सारा हो, मोर डौकी डौकी कहिथव रे? कथी तोर डौकी बे साला, दूसर के डौकी हड़प ले हे। अरे बेटा टेंगना, आघू मा तब तोला बताहूँ। ए सरपंच काका, एला गांव से तरी पार कर। अरे बेटा टेंगना, वइसे नइ होय रे। अरे, एक गधा सरपंच कोन बना दिस रे? अरे बेटा टेंगना, तोरे परिवार में ज्यादा वोट हे, तुही तो वोट दे जिता हो। ओ सरपंच काका, ए साला ला फांसी दे। अरे बेटा टेंगना, अतेक बड़े कांड नइ करे हे, जे मैं फांसी दे देंव। वाह, कइसे कांड नइ करे गा? अउ तोर डौकी भगातिस त? अरे बेटा टेंगना, जोसिया मत रे। वाह, तुरंत बने कहा सरपंच काका, आज ये भगा हे, कल कोई दूसरा भगाही। अरे लान तो मोर डंडा रे, सारा सरपंच ला पटक पटक के मारहूं। अरे बेटा पकलू, गांव सब झन तोर ऊपर बगियावत हे, अब तोला गांव से तरी पार होए लगही। मोर आघू म आवा तो कोन भड़वा मोर डौकी ल तरी पार करही ते ह? अरे दू डौकी वाली द्रौपदी, ते चुप रह। भड़वा टेंगना। अबे, ए डौकी त मोला चिपका दिस रे। राजा भाई, ओ डौकी मोला मारिस हे। अरे बेटा टेंगना, तोला ओ डौकी के तीर में जाए बर कोन किहिस हे? अरे राजा भाई, का करंव, जोशी जोश में चल दियंव। अरे साला टेंगना, ओ डौकी ह तोला जादा जोशियाय हे। अरे त तुही मन बताओ गा, कइसे फैसला करंव? त कइसे गा, ते उखाने बर सरपंच बने हस? अरे ए टूरा टेंगना ह गांजा वांजा पी डरे का रे, साला मोर ऊपर खिसियाए लेवत हे। ठीक हे, त एकर फैसला ला कल करबो। त सरपंच काका, ए डौकी काकर कर रही? अरे सारा हो, मोर डौकी ह मोर कर रही बे। अरे बेटा पकलू, काली तो ए एकर डौकी रहिस हे। त बेटा टेंगना, ए आज मोर डौकी ए। अच्छा, त परन दिन काकर डौकी बन जाही रे? अरे बेटा राजा, इज्जत से बात कर। अरे सारा बेटा, दूसर के डौकी भगा हस अउ इज्जत से बात कर कहिथस बे। अरे टूरा, ते कोन से मां शरीफ बनत रे, तहूं त मोर ऊपर चांस मारत रहे। अरे बेटा राजा, एमे का सुनत हो रे, तहूं चांस मारत रहे। ओ काय काका, मोला थोकन चुलुक लागत रहिस हे। लेवो बे, काली फैसला होही। अरे टेंगना, चल ना रे, पंचायत कोती जाबो। राह ना रे सारा, अभी समय नइ होय, तोला कतेक कलरी हो गे हे। पीछू देख सारा, तोर बाबू आ गे हे। मोर बाबू त कब के मर गे रे, कोन बाबू आ गे हे? अरे पकलू भाई ते। अरे बेटा टेंगना, कल पंचायत में बहुत सांय सांय करत रहे, अब सांय सांय कर बेटा। पकलू भाई, मोला माफ कर दे, मैं जोशी जोश में बोल परे रहे हूँ। अरे बेटा टेंगना, अउ पंचायत में कहीं बोलबे नहीं, त उही पंचायत में तोला काट के फेंकहूँ। ले ना भाई पकलू, जान दे, लइका से गलती हो गे। अरे बेटा राजा, तहूं मोर डौकी बहुत लाइन मारत रहे। देख पकलू भाई, जब मैं लाइन मारत रहेंव त तोर डौकी नइ रहिस हे, ओहा ठेकला डौकी रहिस हे। अब तहूं पटाए, महूं पटाए, लेकिन तोर से पट गे गा। हाँ त बेटा राजा, दोबारा मोर डौकी से दूर रहिबे। भाग गे तेला का, नइ त आज ये पकलू ल इहें काट के फेंक देतेंव। वाह रे सारा टेंगना, आघू में रहिस त कहीं नइ कह सके, अब चल दिस त बाहुबली बनत हस। अरे भाई राजा, देखे नहीं सारा बॉडी ला, मोला मारतिस त मैं मरी जतेंव। हाँ त बेटा, चल अब पंचायत कोती। अबे हमन ला इहें बुला के सरपंच कहाँ लापता हो गे? ओदे जी कोतवाल आगे, पूछो सरपंच कहाँ हे तेला। सरपंच कहाँ हे जी कोतवाल? सरपंच आज नइ आवय गा, ओकर डौकी ह भाग गे हे। यहाँ सारा काय कांड होथे गाँव रे, ओकर डौकी, ओकर डौकी भागते जावत हे। त चल राजा भाई, हमन काकरो डौकी भगाबो। अरे बेटा पकलू, मोर डौकी छोड़ दे, ठीक नइ होही। अरे बेटा ठेकला, तोर ठेकला ना फुटबॉल बरोबर खेलहूँ। अरे तुमन झगड़ा मत हो जी, मैं गलत बता डरे हूँ। काय गलत बता डरे रे? सरपंच के डौकी ह नइ भागे हे, सरपंच ह डौकी धर के भागे हे। अच्छा, काकर डौकी धर के भाग गे रे सरपंच ह? पकलू के डौकी धर के भागे जी। ये दई, नइ बाचों तइसे लागत हे। अरे बेटा पकलू, तोर संग तो 2 दिन रहे हे, मोर संग तो 2 साल रहे हे, मोला कतना तकलीफ होत होही। ठेकला भाई, मोला माफ कर दे, मोर से बहुत बड़ी गलती हो गे। वाह रे सारा, तोर डौकी भागे त तोला समझ आवत हे। अरे सारा टेंगरा, तोला धरंव का रे? राजा भाई, मोला बचा ना। अबे एकर बर मत धरा, सरपंच कहाँ गे हे तेला खोजव। अरे ए फदामा चरबरी निकल गे। अच्छा, त अब का करबो रे? कान ला धरबो अउ का करबो?